आज के व्लॉग की शुरुआत चटपटी सी मस्ती के साथ। राम राम जी सारया नै, स्वागत है थारा अपणे एक और प्यारे से चटपटे से व्लॉग में। उम्मीद है तम सारे ठीक ठाक होगे। आज हम सब नै दिन की शुरुआत करी भाई अपणी बेबे के ब्याह की जो रील देख के नै। उसके बाद हमनै जाणा था किते, उस खातर हम हो लिए थे तैयार और घर नै बाय बाय बोल के भाई चल दिए थे अपणे सुहाने सफर की तरफ। वो कित जावां हां, के करण जावां हां, वो तमनै बेरा लागेगा व्लॉग के एंड में, तो देखते रहो, बने रहो व्लॉग में। चलदे चलदे आपां पहुंच गए थे असंध तक। असंध तै आपां नै काम आड़ै ले ली थी इतनी सारी सब्जी, अर या कल्ली पे तो मेरे पे उठ भी नहीं रही थी। फेर लिया मन्नै मामा का सहारा, मामा का सहारा लेकै मैं कुकरे न कुकरे धन्नो तक पहुंच गई थी। फेर धन्नो नै धर के फेर चल दिए थे। इब तो तम समझे गए होगे, आपां पहुंच गए थे आज अपणे घरां। अर घरां जांदे मेरी मम्मी नै लगा दी थी मैं काम पे, इतनी सारी गाजर दे दी थी, बोली, "गाजर फाक का जी करे तो यो काम करणा पड़ेगा तन्नै।" फेर मेरे तै एक और काम बता दिया था, बोले, "कुछ खाणा है पीणा है तो भाई देख्या कुकर सीटी बजा रहा करे।" सीटी तो मेरे घरक्यां नै मेरी बजा राखी थी भाई, जमा फेर कर कर के गाजर कस कस के भाई, इतनी हो थी, बधे नहीं रही थी। आज समझ में आई भाई, इसमें भी मेहनत कितनी लागण लाग रही है। देख लियो, कुकर मैं रेल की ढाल बजा रही थी हाथां नै, एक्चुअल में इतना तोला तोला काम करूं मैं, काम में माहिर सूं। काम कर भी इतना तोला तोला रही थी, इतना भाज भाज के कर रही थी, लेकिन फिर भी या गाजर कम होण का नाम ही नहीं ले रही थी भाई। यार, इतना तोला तोला करदे करदे भाई, फेर मन्नै करवा लिया था अपणा एक्सीडेंट, मेरा कट गया था हाथ, जमा खूनम खूना हो गया था। लेकिन काम तो फेर भी मन्नै करणा था, तो ही मारे मन्नै सोच्या पहला कर लूं काम और फेर बैठ कर रोऊंगी आराम तै, ताकि सबका ध्यान भी जाओगा रोंदी देख के। क्योंकि आज घर में काम करण आला मेरे अलावा कोई कोन था, मेरी मम्मी तो इपे बैठी थी, तो यो काम तो मेरे जुम्मे था, मन्नै करणा था। फेर गेर गार के भाई करके यो लेके इसका एक्सट्रैक्ट मटेरियल मैं पहुंच गई थी भीतर। भीतर जाकर देख्या तो यो सारी हाण चाहिए, इसनै कोडे पे देख लियो तम, सारी हाण पड़्या ही पाओगा तमनै, जिन्नै कोई काम कोन्या कदे भी। फेर जाके देख्या भाई चोट तो घणी ए लाग रही थी। और नू ना सोचो यो गाजर का जूस लगा रही है, देख लियो रियल सबूत के साथ दिखाऊं, सच में चोट लाग रही थी। उसके बाद भाई चोट भूल गई थी मैं, यो देख्या तो भाई यो तो बणन नै हो रहा था, जमा जी सा खुश हो रहा था इन्नै देख के। फेर मखा बणन नै हो रहा तो थोड़े बहुत पड़छे फेर के भाई मैं भी अपणा कंट्रीब्यूशन ले ल्यूं, क्योंकि क्या करै ना भाई, काम कोई और भी करे तो लास्ट में तम 1-2 मिनट अपणा हाथ ला दो तो भी थारा नू मान्या जाओगा थारा हाथ है इसमें। फेर इसकी मारे मैं जमा हो गई थी राजी। क्योंकि इन सर्दियां का यो मेरा पहला गाजर फाक था भाई, अर फेर इन्नै घाल घूल के रख दिया था मन्नै, अर फेर भीतर ले गई थी मैं इन्नै टेस्टिंग खातर। इसतै पहला टेस्ट मन्नै कर लिया था, लेकिन मैं ले गई थी उस खातर जो कि यो पड़्या है बेड पे, क्योंकि म्हारे घर में सब तै ज्यादा नखरे इसे इंसान के रह्या करै, मीठा है, फीका है, ये है, वो है। इन्नै पकड़ा के कटोरी, फेर मैं भी भाई, मेरा फोन भी भूखा मर गया था, तो उसकी चार्ज करण खातर मेरे याद आया कि भाई चार्जर तो धन्नो में ही पड़्या, तो इस मारे मैं पहुंच गई धन्नो में। आलसे हम इतने भाई, सामान तारया नहीं हमनै एक भी इसमें तै। आलस की हद तो जद पार होई, जद भी भाई, इब भी मैं इसकै धोरै आकै एक भी बैग तार कर ना लेगी, सिर्फ अपणा चार्जर लेके गई। मैं मेरा सामान तार ल्यूं, तम अपणा व्लॉग देख लो, मिलांगे काल के व्लॉग में, बाय बाय।